अस्सलाम वालेकुम नाजरीन, प्रोग्राम मॉर्निंग बेल के एक स्पेशल प्रोग्राम के साथ मैं आपका होस्ट फहद हुसैन आपकी खिदमत में हाजिर हूँ। नाजरीन, आज जिस कंपनी के ऊपर हम बात करेंगे, जिसका तफसीली जायजा लेंगे, अब तक की फाइनेंशियल परफॉर्मेंस का, स्टॉक प्राइस में अब तक की होने वाली मूवमेंट का, वो है यूनिटी फूड्स लिमिटेड। लेकिन प्रोग्राम का बाकायदा आगाज करने से पहले हमारी टीम ने इस कंपनी के ऊपर जो है एक मुख्तसर सी डॉक्यूमेंट्री बनाई है, वो जो है हम आपके साथ मिलकर इस वक्त देखेंगे। देन उसके बाद जो है शो का जो है बाकायदा आगाज करेंगे। चलते हैं डॉक्यूमेंट्री की तरफ। आज हम बात करेंगे पाकिस्तान स्टॉक एक्सचेंज की चंद नुमाया तरीन कंपनीज में से एक यूनिटी फूड्स के बारे में। यूनिटी फूड्स पाकिस्तान फूड सेक्टर में से एक बड़ी कंपनी है। ये एक बुनियादी ग़िज़ाई ज़रूरियात पैदा करने वाली कंपनी है। ये कंपनी पाकिस्तान में 1991 में प्राइवेट लिमिटेड कंपनी के तौर पर वजूद में आई और बाद अज़ां 16 जून 1991 को पब्लिक लिमिटेड कंपनी में तब्दील कर दी गई। इब्तिदा में ताहा स्पिनिंग मिल्स के नाम से यार्न मैन्युफैक्चरिंग से ताल्लुक़ होने के बावजूद कंपनी ने कोई ख़ास नाम नहीं बनाया, हत्ता कि बाज़ मसाइल की वजह से कुछ साल ये कंपनी तकरीबन बंद रही। 2017 को ताहा स्पिनिंग के नाम से ये कंपनी यूनिटी फूड्स के नाम पर ट्रांसफॉर्म हुई, जिसके बाद नई मैनेजमेंट आने के बाद इस कंपनी के कारोबारी इस्तेदाद को वुसअत दे दी गई। इस सिलसिले में खुर्दनी तेल की पैदावार, रिफाइनिंग और दीगर मुतल्लिका शोबों का आगाज़ किया गया। ये कंपनी फसलों और ग़िज़ाई मसनूआत को आज की तरक्की पज़ीर दुनिया में खुराक के शोबे की अहम आलमी ज़रूरियात को पूरा करने में अपना किरदार अदा करती है। इनकी मसनूआत में खुर्दनी तेल, सनती फ़ैट्स, पोल्ट्री और लाइव स्टॉक से मुतालिक मुख्तलिफ ग़िज़ाई अज्जा शामिल हैं। जून 2017 में राइट्स शेयर जारी करके 1 अरब 65 करोड़ रुपए हासिल किए गए, जिसका मकसद ज़मीन की ख़रीदारी, ऑफिस के क़याम, एक्सट्रैक्शन प्लांट और ऑयल रिफाइनरी का क़याम था। खुर्दनी तेल या एडिबल ऑयल की पैदावार में उन्होंने दस्तक कुकिंग ऑयल के नाम से अपनी प्रोडक्ट पेश की, जबकि सोयाबीन, कैनोला वगैरह की पैदावार अलग है, जिसके तहत दस्तक बनस्पति, दस्तक कैनोला ऑयल और एहतमाम कुकिंग ऑयल जैसी आला मयार की मसनूआत तैयार की जाती हैं। एडिबल ऑयल रिफाइनरी ने 7 फरवरी 2018 को अपनी तजारती सरगर्मियों का आगाज़ किया। 2017 में जिस वक्त कंपनी खुर्दनी तेल के शोबे में आई थी, उस वक्त ये सालाना 54,000 मैट्रिक टन तेल रिफाइन करने की सलाहियत रखती थी, जो अब अगस्त 2021 तक बढ़कर 2,34,000 मैट्रिक टन तक पहुँच गई है। 2017 में 1.5 अरब मालियत के राइट शेयर्स के ज़रिए हासिल होने वाले सरमाए से प्योर के ब्रांड के तहत कंपनी ने सीड एक्सट्रैक्शन की बुनियाद रखी, जिसमें एनिमल फीड्स और पोल्ट्री फीड्स तैयार किए जाते हैं। मार्च 2018 में सॉल्वेंट प्लांट से कमर्शियल ऑपरेशंस शुरू किए गए। इस शोबे में इनकी अहम प्रोडक्ट्स प्योर सोयाबीन मील्स हाई प्रो और प्योर सोयाबीन मील लो प्रो हैं, जो कि पोल्ट्री और मवेशियों को विटामिन से भरपूर ग़िज़ाइयत फराहम करने में मदद देते हैं और आला मयार के लाइव स्टॉक मार्केट में इनकी बहुत मांग है। इसके अलावा प्योर सोया पैलेट्स और प्योर कनोला मील्स भी अपना अलग मयार रखते हैं। ये कंपनी डेयरी फैट्स शुरुआत में तो दरामद करते रहे, मगर अब कंपनी का अपना प्लांट है, जिसमें चॉकलेट फ़ैट्स, कन्फेक्शनरी फ़ैट्स और बेकरी फ़ैट्स की आला और उम्दा खाम मसनूआत तैयार करते हैं। 2018 में पोर्ट कासिम पे मौजूद हॉलैंड की कंपनी सनरिच के 37 करोड़ मालियत के 67% शेयर्स खरीदे। ये कंपनी आलमी हिफ़्ज़ान सेहत के उसूलों के मुताबिक स्विस टेक्नोलॉजी के हामिल प्लांट PESA मिल पर आला मयार के चक्की आटा मुल्क के मुख्तलिफ हिस्सों में सप्लाई करती है। बाद अज़ां जून 2021 को यूनिटी ने सनरिच के 100% शेयर्स हासिल कर लिए। जी नाज़रीन, आपने इस कंपनी पे एक मुख्तसर डॉक्यूमेंट्री जो है देखी। अब बाकायदा से जो है आगाज़ करते हैं अपने प्रोग्राम का। सबसे पहले कंपनी की जो कुछ ब्रीफ हिस्ट्री है, जो इंट्रोडक्शन है, वो आपके सामने रखते चले। यूनिटी फूड्स लिमिटेड की अगर हम बात करें तो एज अ रिवर्स मर्जर के ज़रिए जो है ताहा स्पिनिंग मिल के साथ जो है यूनिटी फूड्स जो है वो वजूद में आई, सामने आई। ताहा स्पिनिंग मिल के हवाले से इंफॉर्मेशन अगर हम आपके सामने जो है रखें तो ताहा स्पिनिंग जो है मिल है, ताहा स्पिनिंग मिल
ایز اے پرائیویٹ لمیٹڈ کمپنی جو ہے وجود میں آئی انڈر کمپنیز آرڈیننس 1984 کے تحت 1991 میں. دین اس کے بعد فوراً ہی کمپنی کا جو اسٹیٹس تھا وہ پرائیویٹ لمیٹڈ سے تبدیل کر کے پبلک لمیٹڈ میں جو ہے وہ کنورٹ کر دیا گیا. اس کے بعد ہم نے دیکھا کہ جو تاہا اسپننگ مل ہے اس کی جو ہے باقاعدہ پاکستان اسٹاک ایکسچینج میں جو ہے وہ لسٹنگ کی گئی 1994 فروری 1994 میں. اس وقت اگر ہم ہیڈ آفس کی بات کریں اس کمپنی یعنی یونٹی فوڈز کا جس وقت ہیڈ آفس ہے وہ ہے یونٹی ٹاور بلاک 6 PCHS کراچی میں. مزید کمپنی کے حوالے سے اگر ہم آپ کو بریف کریں تو جو کمپنی کا جو مقصد ہے وہ یہ ہے کہ جو فوڈ ہے وہ بہتر سے بہتر طریقے سے جو ہے وہ پرووائڈ کرے اور جو کراپس ہیں ان کو ٹرانسفارم کرے پروڈکٹس کی صورت میں تاکہ جو پوری دنیا میں جو اس وقت بڑھتی ہوئی ڈیمانڈ ہے غذائی ضروریات کی اس کو جو ہے وہ میٹ کرنے میں اپنا ایک اہم رول جو ہے وہ پلے کر سکے. ساتھ ساتھ کمپنی جو ہے اپنے جو پروڈکٹ پورٹ فولیو ہے اس کے اوپر بھی کافی اگریسیولی کام کر رہی ہے اور ایم رکھتی ہے کہ جو پروڈکٹ پورٹ فولیو ہے اس کو بھی جو ہے وہ ڈائیورسیفائی جو ہے وہ کیا جا سکے. ساتھ ساتھ اگر ہم بات کریں کمپنی جو ہے وہ ہینڈلنگ ویریس ایگرو کموڈیٹیز تاکہ جو ہے ان کو کنیکٹ کیا جا سکے فرام فارم ٹو ڈائننگ ٹیبل آف پیپلز. تو ناظرین یہ تو ایک بریف سا کمپنی کے حوالے سے ہم نے جو ہے ایک انٹرو آپ کے سامنے رکھا. اب بات کریں کمپنی کا جو بزنس ہے کون کون سے کمپنیز کے جو پروڈکٹس ہیں اس کے پورٹ فولیو میں وہ آپ کے سامنے رکھیں. تو سب سے پہلے کمپنی کی جو پروڈکٹ لائن ہے اس میں اگر ہم دیکھیں تو کمپنی ایڈیبل آئل کے اندر ڈیل کر رہی ہے, انڈسٹریل فیٹس کے اندر ڈیل کر رہی ہے, جبکہ ویریس فیڈ انگریڈینٹس جو ہے پولٹری کی اگر ہم بات کریں اور لائیو سٹاک سیکٹر کی اگر ہم بات کریں تو ان کو بھی جو ہے پرووائڈ کر رہی ہے. ساتھ ساتھ مزید اگر ہم بات کریں تو کمپنی اپنے طور پہ جو ہے وہ انوویشن کے اوپر جو ہے کام کر رہی ہے, کسٹمائزڈ سولوشنز کے اوپر کام کر رہی ہے تاکہ جو انڈسٹریز کی اگر ہینڈلنگ ہے فوڈ اینڈ فیڈ پروڈکٹس کی وہ بہتر طریقے سے جو کی جا سکے. پروڈکٹس اینڈ برانڈز کی اگر ہم بات کریں تو اس وقت آپ اپنی اسکرین پہ بھی دیکھ سکتے ہیں کہ کمپنی کے کون کون سے برانڈز ہیں اور ان برانڈز میں کون کون سی پروڈکٹ لائنز ہیں. آپ دیکھ سکتے ہیں کہ دستک میں کمپنی کی جو پروڈکٹ لائن ہے وہ اس میں اگر ہم بات کریں دستک برانڈ میں کوکنگ آئل ہے, کنولا آئل ہے, بناس پتی ہے, ساتھ ساتھ پام اولین ہے. اس کے علاوہ ذوقین کی اگر ہم بات کریں تو اس میں بھی کوکنگ آئل, کنولا آئل, بناس پتی, پام اولین. ساتھ ساتھ اہتمام کی اگر ہم بات کریں تو اس میں آپ دیکھ سکتے ہیں کہ اگین کوکنگ آئل, بناس پتی اور پام اولین. ساتھ ساتھ ایک سنرج کے حوالے سے اگر ہم بات کریں تو اس میں کمپنی کی جو پروڈکٹ لائن ہے وہ ہے ہول ویٹ آٹا, ساتھ ساتھ فوڈ فیڈ آٹا. ساتھ ساتھ اگر ہم اس کا اگلا جو برانڈ ہے وہ دیکھیں تو وہ ہے پیور اور اس میں ڈفرینٹ جو پروڈکٹس ہیں وہ آپ اپنی اسکرین پہ دیکھ سکتے ہیں. ساتھ ساتھ جو اسپیشلٹی فیٹس ہے اس میں بھی آپ دیکھ سکتے ہیں کہ الٹرا چوکو, بینکوٹ, ساتھ ساتھ بین کریم اور بین شارٹ یہ وہ کچھ پروڈکٹس ہیں, برانڈز ہیں جن میں کمپنی اس وقت جو ہے ڈیل کر رہی ہے. پروگرام میں مزید آگے بڑھتے ہیں اور اس وقت آپ کے اسکرین پہ آپ دیکھ سکتے ہیں کہ کمپنی کی جو پروڈکشن فیسلٹیز ہے کہاں کہاں پہ کون سا پلانٹ لگایا ہے وہ اس کی تفصیلات جو ہے وہ اس وقت آپ اپنی اسکرین پہ بھی دیکھ سکتے ہیں کہ جو آئل ریفائنری ہے وہ سائٹ کراچی میں ہے, جبکہ جو سالوینٹ پلانٹ ہے وہ کوٹری میں ہے کمپنی کا, جبکہ اگین ایک اور جو آئل ریفائنری ہے وہ پورٹ قاسم کراچی میں ہے, جبکہ سنرج فوڈ کی اگر ہم بات کریں تو وہ پورٹ قاسم کراچی میں ہے. اب تک کمپنی کی جو اچیومنٹس ہیں جو مائل سٹونز ہیں ان کے اوپر اگر ہم مختصر جو ہے نظر ڈالیں تو آپ دیکھ سکتے ہیں کہ
जून 2017 में, जैसा कि प्रोग्राम के आगाज में कहा कि रिवर्स मर्जर के जरिए जो है वो कंपनी वजूद में आई। उसके बाद हमने देखा कि दिसंबर 2017 में कंपनी ने पहला राइट जो है वो इशू किया, तकरीबन 1.65 बिलियन रुपीस जो है वो रेज किए। उसके बाद जून 2018 में कंपनी की जो सेल्स रही वो रही तकरीबन 2.78 बिलियन की, जबकि 122 मिलियन का प्रॉफिट आफ्टर टैक्स रहा। उसके बाद दूसरा राइट इशू किया कंपनी ने मई 2019 में, जिसमें कंपनी ने तकरीबन 3.75 बिलियन रुपीस जो है वो रेस किए। ये दूसरा कंपनी का राइट था। उसके बाद अगेन जून 2019 में कंपनी की अगर हम सेल्स देखें तो उसमें एक मैसिव जंप जो है वो नजर आता है। जून 2018 में जो सेल्स महज 2.78 बिलियन रुपीस थी, वो जून 2019 में बढ़ के 14.01 बिलियन रुपीस तक पहुंच गई। जबकि जो प्रॉफिट आफ्टर टैक्स है, नेट प्रॉफिट आफ्टर टैक्स, उसमें भी जो है इजाफा रिकॉर्ड किया गया और जो नेट प्रॉफिट आफ्टर टैक्स रहा जून 2019 में वो रहा 255 मिलियन रुपीस का। इसके बाद फरवरी 2020 में जो है कंपनी ने जो है एक्विजिशन की, सनरिच की 69% स्टेक जो है कंपनी ने एक्वायर किया इस कंपनी में। जबकि जून 2020 में अगेन कंपनी की जो परफॉर्मेंस रही, फाइनेंशियल परफॉर्मेंस, वो मजीद बेहतर होते हुए नजर आई। सेल्स की अगर हम बात करें तो जो 2019 जून में सेल्स तकरीबन 14 अरब रुपए की थी, वो जून 2020 में बढ़ के 30.48 अरब रुपए तक जो है पहुंच गई। जबकि जो नेट प्रॉफिट आफ्टर टैक्स था वो 213 मिलियन रुपीस तक जो है रिकॉर्ड किया गया। उसके बाद सितंबर 2020 में अगेन तीसरा राइट इशू जो है कंपनी की जानिब से किया गया, जिसमें कंपनी ने तकरीबन 4.5 अरब रुपए तक का जो अमाउंट है वो रेज किया। उसके बाद कंपनी की जो सितंबर 2020 में जो सेल्स रही वो उसमें अगेन अगर हम देखें तो 12.58 बिलियन रुपीस की जो है सितंबर 2020 में सेल्स रिकॉर्ड की गई। जबकि प्रॉफिट आफ्टर टैक्स जो है वो 621 मिलियन रुपीस का रहा। रिसेंटली जो 9 मंथ तक का जो रिजल्ट आया है उसमें भी मैसिव इंक्रीज जो है वो देख सकते हैं कि जो फिस्कल ईयर 21 के 9 मंथ तक के जो रिजल्ट्स हैं उसके मुताबिक जो कंपनी की जो सेल्स हैं वो बढ़ के तकरीबन 48.18 बिलियन रुपीस तक जो है पहुंच गई है। जबकि कंपनी का जो प्रॉफिट आफ्टर टैक्स है उसमें भी मैसिव इजाफा जो है वो रिकॉर्ड किया गया है। तो ये तो थी कंपनी की अब तक की जर्नी, जिसमें हम क्लियरली देख सकते हैं कि कंपनी की जो परफॉर्मेंस है वो बहुत ही ज़बरदस्त नज़र आ रही है। सेल्स में क्या ही मैसिव इजाफा जो है वो ओवर द पीरियड जो है वो नज़र आया। अगली स्लाइड्स की तरफ चलने से पहले एक और छोटी सी डॉक्यूमेंट्री चाहेंगे कि इस वक्त हमारे जो नाजरीन है वो देखें। हमारी टीम ने कंपनी की अब तक की फाइनेंशियल परफॉर्मेंस के ऊपर जो है एक मुख्तसर सी डॉक्यूमेंट्री जो है वो बनाई है, वो देखते हैं, देन उसके बाद जो है शो को कंटिन्यू करेंगे।
فوڈس کے 55% فری فلوٹ شیئرز ہیں۔ 11 اکتوبر 2018 کو انالسٹ بریفنگ سیشن منعقد ہوا جس میں یونٹی فوڈس نے فائنینشیل سروسز سیکٹر سے آئے ہوئے تقریباً 150 انالسٹس اور مہمانوں کو مدعو کیا۔ اس سیشن میں نامور بروکریج ہاؤس اور انویسٹمنٹ کمپنیز کے ممبرز کو مدعو کرنے کا مقصد یہ تھا کہ یونٹی فوڈز لمیٹڈ کا بورڈ اور انتظامیہ انہیں اپنے بزنس ماڈل، عزم، مشن، مقصد اور کاروباری فائدے پر منڈلاتے خطرات کے بارے میں آگاہ کر سکے۔ انتظامیہ نے کمپنی کی جانب سے کی جانے والی سرمایہ کاریوں کے نتیجے میں کمپنی کو ملنے والی اہم کامیابیوں کے حوالے سے مہمانوں کو آگاہ کیا۔ مستقبل میں یونٹی فوڈز کے شیئرز اوپر جانے کی سب سے بڑی وجہ اس کی مینجمنٹ کی ذہانت اور دانشمندانہ فیصلے ہوں گے جن کے نتیجے میں ان کے پلانٹس کی پروڈکشن بڑھے گی۔ جی ناظرین، آپ نے ڈاکیومنٹری دیکھی کمپنی کی اب تک کی جو فائنینشیل پرفارمنس ہے، اس پہ شو کو آگے بڑھاتے ہیں، تفصیلی جائزہ لیں گے کمپنی کی اب تک کی فائنینشیل پرفارمنس کا۔ سب سے پہلے نظر ڈالیں گے کمپنی کی انکم سٹیٹمنٹ پہ۔ فسکل ایئر 18 میں، جیسا کہ اس وقت آپ اپنی اسکرین پہ بھی دیکھ سکتے ہیں کہ جو کمپنی کی سیلز تھی فسکل ایئر 18 میں وہ تقریباً 2.78 بلین روپیز کی تھی، جو کہ فسکل ایئر 19 میں بڑھ کے تقریباً 14 ارب روپے تک جو ہے وہ پہنچ گئی، جبکہ فسکل ایئر 20 میں اگین ایک میسیو جمپ سیلز میں، جبکہ سیلز بڑھ کے فسکل ایئر 20 میں 30.4 ارب روپے تک جو ہے پہنچ گئی۔ اس کے بعد اب تک 9 منتھ فسکل ایئر 21 تک کے جو ریزلٹس کمپنی نے ڈسکلوز کیے ہیں اس میں سیلز مزید بڑھ کے تقریباً 49.79 بلین روپیز تک جو ہے وہ پہنچ گئی ہیں، جبکہ گراس پروفٹ بھی آپ دیکھ سکتے ہیں کہ کمپنی کا جو فسکل ایئر 18 میں محض 248 ملین روپیز کا گراس پروفٹ تھا، اب 9 منتھ میں جو ہے فسکل ایئر 21 میں بڑھ کے 4.35 بلین روپیز تک جو ہے پہنچ گیا ہے۔ جبکہ آپ دیکھ سکتے ہیں کہ کمپنی کے جو سیلنگ اینڈ ڈسٹریبیوشن ایکسپنسز ہیں، ایڈمن ایکسپنسز ہیں، اوور دا پیریڈ ان میں بھی جو ہے کچھ اضافہ ہوتے ہوئے نظر آ رہا ہے۔ ڈیفینیٹلی جو کمپنی کی جو سیلز بڑھیں گی اسی کے ساتھ ساتھ یہ جو ایکسپنسز ہیں خاص طور پہ سیلنگ اینڈ ڈسٹریبیوشن کے، ان میں بھی اسی کے ساتھ ساتھ جو ہے وہ اس حساب سے اضافہ ہوتے ہوئے نظر آئے گا۔ ادر انکم کی اگر ہم بات کریں، ادر آپریٹنگ انکم میں آپ دیکھ سکتے ہیں کہ اب تک جو ریسنٹ ریزلٹس آئے ہیں 9 منتھ فسکل ایئر 21 کے، اس میں جو ادر آپریٹنگ انکم ہے وہ 407.95 ملین روپیز کی ریکارڈ کی گئی ہے، جبکہ جو اس کے علاوہ جو ادر انکم ہے اس میں کافی حد تک جو ہے والیٹیلٹی آپ دیکھ سکتے ہیں کہ تقریباً 34 ملین روپیز کی ادر انکم تھی فسکل ایئر 18 میں، وہ کم ہو کے فسکل ایئر 19 میں تقریباً 1.15 ملین روپیز تک جو ہے وہ رہ گئی۔ دین اس کے بعد فسکل ایئر 20 میں 13.48 ملین، جبکہ اگین 9 منتھ فسکل ایئر 21 میں جو ہے دوبارہ ایک میسیو جمپ جو ہے ادر انکم میں نظر آیا، اور اس اضافے کے ساتھ جو اب تک کی جو پرفارمنس ہے اس میں جو ادر انکم کا جو اماؤنٹ ہے وہ ہے 215.07 ملین روپیز کا، جبکہ کمپنی کی فائنینس کاسٹ بھی دیکھ سکتے ہیں کہ اوور دا پیریڈ اس میں بھی جو ہے ایک میسیو اضافہ جو ہے وہ نظر آیا، خاص طور پہ فسکل ایئر 19 میں آپ دیکھ سکتے ہیں کہ فسکل ایئر 18 میں جو کمپنی کی جو فائنینس کاسٹ تھی وہ 51.84 ملین روپیز کی تھی، جو کہ بڑھ کے فسکل ایئر 19 میں 288.21 ملین روپیز تک پہنچ گئی، جبکہ فسکل ایئر 20 میں فائنینس کاسٹ میں اگین ایک میسیو جمپ، اور اس اضافے کے ساتھ جو فائنینس کاسٹ رہی فسکل ایئر 20 میں وہ رہی 548.15 ملین روپیز تک کی، جبکہ اب تک 9 منتھ فسکل ایئر 21 تک کی جو اناؤنسمنٹ ہے کمپنی کی، اس میں جو کمپنی نے اب تک جو فائنینشیل کاسٹ بک کی ہے وہ ہے 638.18 ملین روپیز کی، جبکہ کمپنی کی اگر ہم پروفٹ آفٹر ٹیکس کی اگر ہم بات کریں تو اس وقت آپ اپنی اسکرین پہ دیکھ سکتے ہیں کہ اوور دا پیریڈ جو کمپنی کی جو پروفیٹیبلٹی ہے، جو باٹم لائن ہے کمپنی کی، اس میں بھی ایک سگنیفیکنٹ اضافہ جو ہے فسکل ایئر 18 سے اب فسکل ایئر 21 کے 9 منتھ تک جو ہے وہ ہو چکا ہے۔ فسکل ایئر 18 میں آپ دیکھ سکتے ہیں کہ محض 121 ملین کا جو ہے پروفٹ آفٹر ٹیکس تھا، جو کہ اب بڑھ کے 9 منتھ فسکل ایئر 21 میں 2.86 بلین روپیز تک جو ہے پہنچ گیا۔ اسی طرح ای پی ایس آپ دیکھ سکتے ہیں جو کہ 12 پیسے کا ای پی ایس تھا، 0.12 پیسے کا ای پی ایس تھا فسکل ایئر 18 میں، وہ بڑھ کے 9 منتھ فسکل ایئر 21 میں جو ای پی ایس ہے بڑھ کے 2.89 روپیز تک جو ہے وہ پہنچ گیا ہے۔
बैलेंस शीट के ऊपर अगर नज़र डालें तो इस वक्त आप देख सकते हैं कि जो कंपनी के जो नॉन करंट एसेट है उनमें भी मैसिव इजाफा है। 1.5 बिलियन के जो है फिस्कल ईयर 18 में नॉन करंट एसेट थे, जो कि बढ़ के अब तक 9 मंथ फिस्कल ईयर 21 में जो है 8.32 बिलियन रुपीस तक जो है पहुंच गए हैं। जबकि करंट एसेट जो है उसमें भी मैसिव इजाफा फिस्कल ईयर 18 में अराउंड 3 बिलियन रुपीस के जो है करंट एसेट थे, जो कि बढ़ के अब 9 मंथ फिस्कल ईयर 21 में तकरीबन 32 अरब रुपए से जो है ऊपर पहुंच चुके हैं। टोटल इक्विटी की अगर हम बात करें तो उसमें भी ओवर द पीरियड जो है वो इजाफा हुआ है। जिस तरह कंपनी ने 3 राइट जो अब तक इशू किए हैं, उसमें आप देख सकते हैं कि कंपनी की जो टोटल इक्विटी थी फिस्कल ईयर 18 में वो 1.7 बिलियन रुपीस से बढ़ के अब 9 मंथ फिस्कल ईयर 21 में 13.189 बिलियन रुपीस तक पहुंच गई है। साथ साथ आप जो है नॉन करंट लायबिलिटीज भी है जो है एड ऑन होते हुए देख रहे हैं। फिस्कल ईयर 20 से फिस्कल ईयर 18-19 में किसी किस्म की जो है वो नॉन करंट लायबिलिटी बैलेंस शीट पे नहीं थी। फिस्कल ईयर 20 में आप देख सकते हैं कि 247 मिलियन रुपीस की जो है नॉन करंट लायबिलिटी बैलेंस शीट पे सामने आई, जबकि 9 मंथ में जो है 9 मंथ फिस्कल ईयर 21 में नॉन करंट लायबिलिटीज जो है वो बढ़ के 369.52 मिलियन रुपीस तक जो है वो पहुंच गई है। जबकि करंट लायबिलिटीज भी आप देख सकते हैं कि फिस्कल ईयर 18 में 2.79 बिलियन रुपीस से अब बढ़ के 9 मंथ फिस्कल ईयर 21 में 26.95 बिलियन रुपीस तक जो है पहुंच गई है। ओवरऑल आप देख सकते हैं कि जो टोटल एसेट्स हैं और टोटल इक्विटी एंड लायबिलिटी की जो पोजीशन है वो भी आप देख सकते हैं कि इस वक्त कंपनी की क्या पोजीशन है। अगेन इस वक्त अगर आप ग्राफ एक देखें जिस पे हमने जो है दिखाया है कि कंपनी की जो सेल्स है उसमें किस तरीके से मैसिव इजाफा जो है वो द पीरियड जो है वो सामने आया है। ज़बरदस्त ग्रोथ के साथ जो सेल्स है वो बढ़ते हुए नज़र आई हैं पिछले कुछ सालों में। आप देख सकते हैं कि डबल डिजिट ग्रोथ, ना सिर्फ डबल डिजिट बल्कि मैसिव ग्रोथ कंपनी की सेल्स में जो है वो आप देख सकते हैं कि फिस्कल ईयर 19 में तकरीबन 400% से ऊपर की ग्रोथ। उसके बाद आप देख सकते हैं कि जो ग्रोथ थी फिस्कल ईयर 20 में 100% से ऊपर की रही। जबकि अब तक के जो रिजल्ट्स हैं 9 मंथ फिस्कल ईयर 21 के, उसमें भी आप देख सकते हैं कि कंपनी की जो सेल्स हैं, जो टॉप लाइन है कंपनी की, उसमें अब भी मैसिव इजाफा, अगेन 100% से ऊपर की ग्रोथ जो है कंपनी की सेल्स में 9 मंथ फिस्कल ईयर 21 में जो है वो आ चुकी है। आप देख सकते हैं ग्राफ में कि जो कंपनी की अब तक की जर्नी है सेल्स के हवाले से वो बड़ी ही शानदार है। आप कंपनी की एक्सपोर्ट देख सकते हैं कि जो है कंपनी कुछ जो रेवेन्यू है वो एक्सपोर्ट से भी ड्राइव करती रही। आप देख सकते हैं कि कंपनी की जो सेल्स है उसमें लोकल सेल्स और उसके साथ साथ जो एक्सपोर्ट है उसका किस तरीके से जो है कंट्रीब्यूशन रहा ओवर द पीरियड। आप देख सकते हैं कि डेफिनेटली जो लोकल सेल्स है उसमें मैसिव जंप जो है वो आता गया, जबकि जो कंट्रीब्यूशन है एक्सपोर्ट की टोटल सेल्स में वो काफ़ी हद तक कम होगी। और इवन जो थर्ड क्वार्टर की अगर हम बात करें, थर्ड क्वार्टर फिस्कल ईयर 21 की, तो उसमें कंपनी की जो टोटल सेल्स थी वो लोकल मार्केट से ही आई, क्योंकि कंपनी की जो एक्सपोर्ट थी वो थर्ड क्वार्टर में है फिस्कल ईयर 21 में रिकॉर्ड नहीं की गई। यानी कि अब कंपनी टोटल जो है लोकल मार्केट के अंदर जो है अपनी प्रोडक्ट जो है वो सप्लाई कर रही है। ग्रॉस प्रॉफिट आप देख सकते हैं कि ग्रॉस प्रॉफिट की भी जो है एक ग्रोथ जो है वो बड़ी मैसिव नज़र आ रही है। पिछले कुछ सालों से ज़बरदस्त इजाफा ग्रॉस प्रॉफिट में, जबकि आप देख सकते हैं कि कंपनी के जो ग्रॉस मार्जिन है वो कुछ जो है वो फ्लैट नज़र आ रहे हैं, उनमें कुछ ज़्यादा इतना इजाफा नज़र नहीं आ रहा। जबकि कंपनी के इसी तरह आप देख सकते हैं कि जो कॉस्ट ऑफ गुड्स सोल्ड एज अ परसेंटेज ऑफ सेल्स वो भी काफ़ी हद तक जो है वो फ्लैट नज़र आ रही है। यानी कि कंपनी के जो ग्रॉस मार्जिन है वो काफ़ी हद तक फ्लैट है, जबकि नो डाउट कंपनी की जो सेल्स है उसमें मैसिव जो है इजाफा अब तक जो है वो सामने आ चुका है। नेट मार्जिन की सूरत हाल अगर हम देखें तो आप देख सकते हैं कि किस तरीके से नेट प्रॉफिट में एक सिग्निफिकेंट जंप नज़र आया।
9 मंथ फिस्कल ईयर 21 में, और उसी के साथ एक सिग्निफिकेंट इम्प्रूवमेंट भी नज़र आई नेट मार्जिन्स में। आप देख सकते हैं कि जो नेट मार्जिन्स इवन 1% से भी कम थे फिस्कल ईयर 20 में, अब तक के जो नताइज आए हैं 9 मंथ के फिस्कल ईयर 21 में, उसमें ना सिर्फ नेट प्रॉफिट कंपनी का उसमें मैसिव इम्प्रूवमेंट आई है, बल्कि जो नेट मार्जिन्स है वो भी बढ़ के तकरीबन 6% के करीब जो है वो आ चुके हैं। यानी कि अब कंपनी के जो नेट मार्जिन है वो भी इंप्रूव होना शुरू हो चुके हैं। 9 मंथ फिस्कल ईयर 21 के हवाले से अगर हम बात करें तो आप देख सकते हैं कि कंपनी कंपैरेटिवली 9 मंथ फिस्कल ईयर 21 और उसके साथ 9 मंथ फिस्कल ईयर 20 में जो कंपनी की जो परफॉर्मेंस है वो आप देख सकते हैं कि कितना ज़बरदस्त इजाफा जो है सेल्स में और प्रॉफिट आफ्टर टैक्स में, यानी कि नेट प्रॉफिट में जो है वो नज़र आ रहा है। आप देख सकते हैं ग्राफ में कि जो सेल्स थी पिछले साल यानी फिस्कल ईयर 20 में 9 मंथ में जो सेल्स थी अराउंड 20 बिलियन रुपीस की, अब बढ़ के जो है वो अराउंड 49 बिलियन रुपीस तक जो है, यानी कि 50 बिलियन रुपीस के करीब जो है वो कंपनी की सेल्स 9 मंथ फिस्कल ईयर 21 तक जो है वो पहुंच चुकी है। अब डेफिनेटली एक क्वार्टर अभी बाकी है, उसके साथ कंपनी का जो फिस्कल ईयर 21 है वो फाइनेंशियली जो है वो उसके जो तमाम नताइज है वो सामने आ जाएंगे। जिस तरीके का रिजल्ट रहा अब तक का फिस्कल ईयर 21 का 9 मंथ का, तो उम्मीद यही है, मार्केट भी यही एक्सपेक्ट कर रही है कि जो क्लोजिंग होगी वो इसी तरह कंपनी की शानदार परफॉर्मेंस पे रहेगी। लेकिन देखते हैं कि कंपनी लास्ट क्वार्टर में सेल्स और नेट प्रॉफिट किस तरीके से जो है वो जो है पोस्ट करती है और आवाम के सामने, इन्वेस्टर्स के सामने जो है वो लेके आती है। फ्यूचर प्रॉस्पेक्ट्स के हवाले से अगर हम बात करें तो जैसा कि डेफिनेटली जो इन्वेस्टर्स हैं वो जानते होंगे कि कंपनी में जो एक मेजर शेयर होल्डर है विलमार की अगर हम बात करें तो जो कंट्रोलिंग स्टेक है तकरीबन 23.5% तक का है यूनिटी कंपनी में, यूनिटी फूड्स लिमिटेड में। इस हवाले से अगर हम बात करें कि ये किस हद तक जो है वो एक पॉजिटिव हो सकता है कंपनी के फ्यूचर को लेके, तो वो उसके ऊपर जो है आपको कुछ ब्रीफ करते चलें कि विलमार जो है वो एक स्ट्रेटेजिक सपोर्ट जो है ग्रोथ के लिए कंपनी को प्रोवाइड कर सकता है, क्योंकि विलमार जो है वो एशिया का जो है वन ऑफ द लार्जेस्ट एग्रो कंपनी है। तकरीबन 900 जो है मैन्युफैक्चरिंग यूनिट्स जो है वो ऑपरेट कर रहे हैं विलमार के, और 50 से ज़्यादा ममालिक के अंदर जो है इस कंपनी की जो है वो प्रेजेंस है। जबकि इस ग्रुप की टोटल रेवेन्यू की अगर हम बात करें तो तकरीबन 42.6 बिलियन रुपीस तक के बिलियन यूएस डॉलर 42.6 बिलियन यूएस डॉलर के जो है वो नेट रेवेन्यू इस ग्रुप ने 2019 में जो है वो रिकॉर्ड किया। इससे अंदाज़ा लगाया जा सकता है कि कितना इम्पॉर्टेंट है इस कंपनी का रिलेशन यूनिटी फूड्स लिमिटेड की फ्यूचर प्रॉस्पेक्ट्स के लिए। और डेफिनेटली कंपनी जो है विलमार के एक्सपीरियंस को यूज़ करते हुए जो है मज़ीद ऐसे एवेन्यूज़ के ऊपर जो है वो काम कर रही होगी कि जो कि इन्वेस्टर्स के लिए जो है वो मज़ीद जो है वो बेहतर चीज़ें फ्यूचर में सामने लेके आ सकेगा। देन इसके अलावा अगर हम बात करें कि कंपनी जिस तरीके से अब तक हमने देखा है कि किस तरीके से कंपनी ने एग्रेसिवली अपनी जो प्रोडक्ट लाइन है उसको जो है एक्सटेंड किया है, उसको मज़ीद डाइवर्सिफाई किया है। फ्यूचर में भी कंपनी इसी तरह का जो है वो ख्याल रखती है कि मज़ीद जो है वो कंपनी जो है अपने प्रोडक्ट जो है वो सामने लेके आए, ताकि जो डाइवर्सिफिकेशन है प्रोडक्ट लाइन के अंदर उसको जो है मज़ीद बेहतर किया जा सके। तो डेफिनेटली इसका भी जो इम्पैक्ट है कंपनी के फाइनेंशियल्स के ऊपर वो भी जो है वो पॉजिटिव हो सकता है। साथ साथ इसके अलावा जो कंपनी है वो फ्यूचर में प्लान कर रही है कि जो विलमार का एक्सपीरियंस है उसको यूज़ करते हुए कंपनी राइस में भी जो है वो एंट्री डाले। इस वक्त 2 कंपनीज जो है स्टॉक एक्सचेंज में लिस्टेड हैं जो कि राइस के अंदर जो है वो डील करती हैं। ना सिर्फ लोकल एक अच्छी खासी मार्केट है, बल्कि रिसेंटली हमने देखा कि राइस में कुछ ममालिक ने जो पाकिस्तान के हवाले से जो उनकी जो इम्पोर्ट्स थी पाकिस्तान से राइस की, उसके ऊपर जो पाबंदी थी उसको भी हटाया, तो जिससे
لوکل جو کچھ کمپنیز ہیں ان کی رائس کے ایکسپورٹ بڑھتے ہوئے نظر آئی. تو یہ ایک اچھا ایونیو ہو سکتا ہے کمپنی کے لیے. دیکھتے ہیں کہ اس حوالے سے جو اس کے اوپر جو ایک جو مٹیریلائزیشن ہے اس کے اوپر اس پروجیکٹ کو لے کے وہ کب تک سامنے آتی ہے. فی الحال فیوچر پائپ لائن کے اندر جو پروجیکٹس ہیں ان میں یہ پروجیکٹ بھی جو ہے وہ کمپنی نے رکھا ہوا ہے. ساتھ ساتھ اس وقت اگر ہم بات کریں کمپنی کے حوالے سے مزید تو کمپنی جو ہے پلان کر رہی ہے کہ جو پلسز ہیں ان کو جو ہے وہ انٹروڈیوس کیا جائے انڈر سنرج برانڈ کے. اس کے ساتھ ساتھ ولمارک کے حوالے سے اگر ہم بات کریں تو ولمارک جو ہے ولمار جو ہے وہ پلسز میں بھی ڈیل کر رہا ہے. تو ڈیفینیٹلی ان کا ایکسپیرینس یوز کر کے جو پلسز ہیں ان کو یونٹی فوڈز لمیٹڈ جو ہے انڈر دا برانڈ آف سنرج جو ہے وہ فروخت کر سکتا ہے, اس کی مارکیٹنگ کر سکتا ہے. پرائس پرفارمنس کا جائزہ لیں کہ ریسنٹلی جو پچھلے کچھ سالوں میں جو کمپنی کی جو پرائس پرفارمنس ہے پاکستان اسٹاک ایکسچینج میں وہ کیسے رہی, کون کون سے ایسے ایونٹ تھے کہ جہاں سے ہم نے پرائس میں اتار اور چڑھاؤ دیکھا. تو اس کے لیے آپ اسکرین پہ گراف دیکھ سکتے ہیں یونٹی فوڈز لمیٹڈ کا کہ کس طریقے سے کمپنی کی جو پرائس ہے شیئر پرائس ہے وہ اوور دا پیریڈ جو ہے وہ اوپر اور نیچے جو ہے وہ آتی رہی. آپ دیکھ سکتے ہیں کہ رائٹ ایشو جو کیا گیا 211.83% کا, اس کے بعد آپ دیکھ سکتے ہیں کہ کمپنی کی جو شیئر پرائس ہے وہ کچھ نیچے آئی. دین اس کے بعد کچھ اضافہ جو ہے شیئر پرائس کے اندر جو ہے وہ اضافہ ہوا. اس کے بعد ہم نے دیکھا کہ پورے ملک میں کووڈ-19 کی جو فرسٹ ویو ہے وہ سامنے آئی اور اس پہ آپ دیکھ سکتے ہیں کہ شارپ ڈکلائن جو ہے یونٹی فوڈز کی شیئر پرائس میں آپ دیکھ سکتے ہیں. لیکن یہ نہ صرف یونٹی فوڈز بلکہ اوور آل تقریباً تمام ہی اسٹاکس میں یہی پکچر جو ہے وہ سامنے آئی, کیونکہ مارکیٹ کے اندر بھی جو ہے ایک پینک سیلنگ نظر آئی تھی فرسٹ ویو میں جب ہم نے دیکھا کہ ایک لاک ڈاؤن لگایا گیا. دین اس کے بعد کمپنی نے اگین رائٹ ایشو کیا 82.71% کا. اس رائٹ کے بعد آپ دیکھ سکتے ہیں کہ کمپنی کی جو شیئر پرائس ہے اس میں اضافہ جو ہے وہ سامنے آیا. اس کے بعد آپ دیکھ سکتے ہیں کہ کمپنی نے جب اپنے فسکل ایئر 20 کے جو فائنینشیل ریزلٹس ہیں ان کو ڈسکلوز کیا تو اس کے بعد ایک شارپ موو آپ اسٹاک پرائس پہ دیکھ سکتے ہیں. اس کے بعد کچھ پروفٹ ٹیکنگ نظر آئی, کمپنی کی جو اسٹاک پرائس ہے وہ نیچے آئی. اس کے بعد کچھ کنسولیڈیشن نظر آئی. دین اس کے بعد کمپنی نے جب اپنے تھرڈ کوارٹر فسکل ایئر 21 کے ریزلٹس ڈسکلوز کیا جس میں کمپنی نے میسو سیلز جو ہے وہ بک کی. اوور آل 9 منتھ میں تقریباً کمپنی کی جو سیلز تھی وہ اراؤنڈ 49 بلین روپیز تک جو ہے وہ رہی. ایک میسو جمپ کمپنی کی سیلز میں, جس کے بعد اگین کمپنی کی جو شیئر پرائس ہے اس کے اندر ایک شارپ موومنٹ جو ہے آپ دیکھ سکتے ہیں. دین اس کے بعد کمپنی کی جو شیئر پرائس ہے اس میں کچھ جو ہے ڈکلائن نظر آیا اور اس کی وجہ بظاہر جو ہی ہم نے دیکھا کہ مارکیٹ جس طریقے سے 48,000 سے بار بار نیچے آئی, پھر ملک بھر میں جو ہے کووڈ-19 کی فورتھ ویو سامنے آئی, ڈیلٹا ویریئنٹ جو ہے بڑھتا ہوا نظر آیا. اس کے بعد سے نہ صرف یونٹی فوڈز لمیٹڈ بلکہ اوور آل مارکیٹ کی پرفارمنس بھی کچھ ایسی ہی جو ہے وہ سامنے نظر آ رہی ہے. پروگرام کے آخر میں ایک بریف کمپنی کے جو کچھ سٹیٹسٹکس ہیں وہ آپ کے سامنے رکھتے ہیں. اس وقت آپ اپنی اسکرین پہ کمپنی کا جو PSX کا ٹکر ہے وہ دیکھ سکتے ہیں, اب تک کا 52 ویک کا ہائی لو دیکھ سکتے ہیں, کمپنی کے کتنے آؤٹ اسٹینڈنگ شیئرز ہیں, فری فلوٹ کتنا ہے, اور اس وقت کمپنی کی جو اوپن پوزیشنز ہیں نہ صرف فیوچر میں, MTS میں اور MFS میں, وہ اس کی جو تفصیل ہے وہ اس سلائیڈ میں آپ جو ہے دیکھ سکتے ہیں. اسی کے ساتھ آپ سے چاہوں گا اجازت. اب اگلے جمعے آپ کے سامنے حاضر ہوں گا ایک نئے اسپیشل شو کے ساتھ, ایک نئی کمپنی کے ساتھ. تو تب تک کے لیے اپنے ہوسٹ فہد حسین کو دیجیے اجازت. اللہ حافظ.